अरे गाँव गाँव म तरिया होथे, गाँव गाँव म कुआं। अरे गाँव गाँव म तरिया होथे, गाँव गाँव म कुआं। अउ जे ताली नइ बजाही संगवारी हो, तेकर मुड़ी म होही खसखस ले जुआं। मैं का करूँ, सबके मुड़ी म होगे जुआं तेला। अब मोर गलदारा ल कोनो देखे हव का गा? नइ देखे हव? मैं बुलावत हँव, देख लू ना। ठीक हे, कहाँ गे हे मोर गलदारा, दिखत नइ हे। ए गलदारा का वो? ए गलदारा, कहाँ गे गलदारा, दिखत नइ यार। सरपंच घर जाके पता करँव। ए सरपंच भैया का गा? का होगे रे, कोन रे? अरे मोर गलदारा तोरे घर आय का भैया? हाँ, आय रिहिस मगर चल दिस रे उही डहर। ले ठीक हे भैया, अपन घरे म जाके पता करत हँव गा। ए गलदारा हस का वो? का होगे, गलदारा सुनाई नइ देवत यार। ए गलदारा हस का वो? ए गलदारा, कहाँ गे गलदारा, दिखत नइ हे। ए गलदारा हस का वो? ए गलदारा। अई का होगे, रात दिन टिरिर टिरिर करत रहिथस। कस वो, मैं ह दिन भर कुकुर बरोबर दुवारी म बइठे बइठे गलदारा गलदारा कहिके चिल्लावत हँव, अउ तोला सुनाई नइ देवय का वो? त घर के काम बूता करत रहे त कइसे सुनाई दिही वो? अच्छा, घर के काम बूता करत रहे, घर के काम बूता ल मोर माता बहिनी मन तको करथे। अउ जब इकर गोसइया आथे ना, कतना बिचारी मन इंतजार कर देथे। अरे जानत हँव, जानत हँव मैं तोर चाल ला। का जानत हस मोर चाल ला? जानत हँव ना। का जानत हस? ए गाँव के सरपंच घर का करे गे रहे हो? का बर गे रहे तेला तो बता। अरे जानत हँव मैं तोर चाल ला। मैं हँव। हाँ? बनवाय गे रहेंव। का कहे? बनवाय। मर गे दादा। अरे तोर अइसे का चीज हे जे मोर से नइ बने ते सरपंच से बनथे वो? स्मार्ट का आदत नइ जबाई। मैं नइ जानँव तोर चाल ला। ते का जानथस मोर चाल ला? जानत हँव, जानत हँव। अरे बता ना। ओ मंडोरा घर म जाके घुसरे रहिथस तेला जानत हँव। बड़ा विचित्र हे यार। अरे भात अउ साग खाय ला गे रहे वो। हमर घर के भात साग तोला नइ मिठावय का वो? कस वो, ते रात दिन मोला बसिया बसिया भात अउ साग ला खवाबे, त मैं मोटाहूँ कि दुबराहूँ वो? ते रात दिन बसिया बसिया साग ला लाबे, मोटाबे नहीं दुबराबे। ए ना, लड़ लड़ के मोर ऊपर चढ़ जाही तइसे करत हे। ए सुन ना। हाँ? आजेच ए गाँव के मेला पड़े रहिस, अउ मैं ठोस ठोस भांटा अउ ठोस ठोस टमाटर ला लाने। अरे कामा रखे, पूरा रात भर गुलगुला गे हे। कामा रखे रे? मैं हँव। हाँ? मैं आगी बूंदी। अरे सुन ना, अरे भांटा अउ टमाटर ला आगी म रखे जो, अउ कहीं चीज ला मत रखबे, तुहू गुलगुला जाही। ये बता, 10 साल होगे तोर घर म आए, का चीज के सुख दे हे? नइ दे। नइ दे हे। नइ दे। अरे दू ठन लइका के सुख ल देहूँ, काला देहूँ वो? बस, बस, ओतने जान। 10 साल होगे दीदी बहिनी हो, एकर घर म आए 2 रुपया के टिकली लेके नइ दे हे। नइ दे। नइ दे हे। तुँहर जमाना म दीदी हो 2 रुपया म टिकली मिले, अब 10 रुपया म टिकला मिलथे। ला तोर माथा म चटका देथँव। तोरे म चटका ले। अउ 2 रुपया के टिकली नइ देस कहत हस, अउ यह चाकर के ये तोर माथा म चटके तोर डौका मन देहे का वो? हाँ। ये बता, 10 साल होगे तोर घर म आए, मोला का चीज के सुख दे हे? नइ दे हे? नइ दे हे। अच्छा ये बता, ये गोड़ के कहाँ के हे? मोर मइके के। ये करधन हे? मोर मइके के। वो गला के हे? मोर मइके के। वो पैरी हे? मइके के। ये चूड़ी हे? मइके के। अउ दू ठन चूड़ी हे? मइके के। तभे कहत हँव लइका के मुँह कइसे मोर कस नइ मिले के गो। सुन ना वो। का होगे? सुन ना। मैं नइ सुनँव। वइसन नइ कथे मोर गोलू मोलू। त कइसे कथे मोर ज्योति मोती? सुन ना। हाँ। ए हमर घर सरपंच भैया आए हे, जा तो चाय बना। पीबे चो? अरे सगा हे भाई मन त नइ पियाबे वो। पीचे। पीहूँ ना गा। का चीज के तोर बर चाय होना चाहिए? ए सुन ना, ए भाई मन कतना तरसत चाय पीबर, जा तो बना। गुड़ के बनाओं कि शक्कर के? का कहे? गुड़ के बनाओं कि शक्कर के? अरे दादा रे, कस वो, दुनिया के बेटी बहू मन गुड़ अउ शक्कर के चाय बनाथे। ए, कइसने डौकी पूछत हे त सुन ले। ए ज्योति, अरे न गुड़ के बना, न शक्कर के, अरे गन्ना के बना, गन्ना के। अइसन नइ कहत हों। त कइसन कहिथस वो? तुलसी पत्ता डालों कि अदरक पत्ता? अरे बेसरम पत्ता। वइसन नइ कहत हों। त कइसन कहिथस वो? कुआं के पानी के बनावंव कि बोरिंग के? अब मैं बिल्कुल मर गे। सुन ना, अरे ना कुआं पानी बना ना बोरिंग के, एक घर में सेप्टिक हे ते पानी के। वइसन नइ कहत हों। त का कहिथस वो? कप म पीबे कि गिलास म पीबे? अरे लान तुंहर घर कोटना तेमा पीहूं वो। वइसन नइ कहत हों। सब चीज लग के का चीज बचे हे? ए सुन ना। हाँ। ज्यादा दिमाग ला खराब कर, मैं तो मारबेच करहूं। मारबेच हो? हाँ। मारबे। मारहूं। ते मोला मारबे ते दीदी मन करा भग जाहूं। अउ सुन ना, ते ओकर से चल देबे ना, त मैं वो तो ला लूं। कइसे ला लेबे? मैं तो मारबेच करहूं, ते दिमाग ला खराब मत कर। मारबेच? हाँ। ए जग बोलता है, हाँ। अरे बाप रे। ए सुन ना, मोर जे जग मन ते जग मारहूं। ए ज्योति, ए कुतिया। उहू जग नइ मारंव, वो तोर देवर मन बइठे हे, भौजी ल मारत के छुड़ा दिही। ए ज्योति, ए कुतिया। उहू जग नइ मारंव, तोर ननद मन छोड़ा दिही मारत भौजी ल कहिके। ए ज्योति, ए कुतिया। ए का ए कुतिया, ए कुतिया कहिथस तो? अउ तोला बोला त, ए प्रेम, ए कुकुर, ए कुतिया। अरे अपन के डौका ल सुन नइ कहाय वो। अपन के डौकी ल सुन नइ कहाय वो। त प्यार से बोले लगही। त? प्यार से? हाँ। त सुनबे, ए ज्योति, I love you। ए कुतिया। असली पानी वाला होबे, मार के बताबे, आज तोर बोतल मैं बना दूं। अरे काबर नइ मारहूं वो, रात दिन सबे बहिनी तुहिच मन तो हमला मारथव, कोई दिन मारेच नइ हन। अउ मैं मारबेच करहूं। एक, दो, तीन। मैं मारे हूं का? ते का कर, ते का कर जाने दाई। ए मोला दबा दिही बल्लू भाई। मोला बचा ले मोर बल्लू भाई। ए गल्लारा, अभी तो मारे नइ हंव अउ तोर भाई बहिन के सोरियावत हे। कतेक सुंदर होवत हे। ए गल्लारा, ए गल्लारा, ए गल्लारा, ए गल्लारा। देखत हस, मैं सुघर मारे हंव, सुघर कलहर कलहर के रोवत होही कहाथे, ये तो पूरा सुक्खा सकरात होगे साले हा। सुन न ज्योति, मैं का कहिथंव जानथस? का कहिथस? अरे लक्स की खुशबू मेहमान में नहीं। हाँ। अरे लक्स की खुशबू मेहमान में नहीं, और सच बताऊं ना तो आप जैसी लड़की हिंदुस्तान में नहीं। त मैं का कहिथंव जानथस? हाँ? छोटे से नींबू को अचार होने दो प्रेम बाबू। अच्छा। छोटे से नींबू को अचार होने दो प्रेम बाबू। अभी तो मैं लइका हूँ, थोड़ा जवान होने दो प्रेम बाबू। तो सुन ना वो, अरे फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, चमेली का मत समझना। और प्यार है आपसे, अपने बहनी का मत समझना। समझ गई। और सुन ले, अरे वो कापी ही कापी क्या, जिसका कोई कवर न हो। अरे वो कापी ही कापी क्या, जिसका कोई कवर न हो। और ये लड़की ही लड़की क्या, जिसका कोई लवर न हो। मोरे लवर भाई, एक बार ताली बजा दो यार।